भाई जय हिंद। लोग गैर के बात करला ना कि गैर हमरा के धोखा दिलस, लेकिन लोग खुद अपने से चोट खाला। गैर से शिकायत का करबो हो भाई, जब अपने धोखा देवे वाला बाटे था। और अच्छा वही कहल जाई, अगर सुख दुख में अगर जे हमेशा साथ देता ना ओकरे के आपन कहल जी, और ओकरा के सच्चा प्यार कह, चाहे मित्र कह, चाहे भाई कह, चाहे परिवार कह। अगर हर वक्त तारा साथ अगर जे दुख सुख में दुनो बा ना तो ओकरे के तू आपन समझा। अगर तारा पास पैसा बाटे तो दुनिया तार साथ देवे खातिर तैयार हो जाई, लेकिन जब तू लाचार बेबस बाड़ा वो समय तहार जे भी साथ देता ना समझा कि उहे तहार आपन बा। ठीक बा।